Mixed by Ragni Recording Studio, Surat. DJ Vikas, Liga Sita. धूप गरबती पान के पतैया लवंग इलायची सभे बाहसैया धूप गरबती पान के पतैया लवंग इलायची सभे बाहसैया रहल कहवा ध्यान जे हमारा माथ के पीड़ा बढ़ैला रहल कहवा ध्यान जे हमारा माथ के पीड़ा बढ़ैला माई के चुनरी सूर्या में भुलैला पूजा के बेरिए में आफत मचैला आफत मचैला आफत मचैला माई के चुनरी सूर्या में भुलैला बहुत अभिया भटेवरा खड़गपुर से मंगैनिया रहुलवा हो महुआपुर चौथार दानुपुर से कनैल के फुलवा हो हो बहुत अभिया खड़गपुर मलेहपुर से मंगैनिया रहुलवा हो महुआपुर चौथार दानुपुर से कनैल के फुलवा हो लागत माई जई हे ऋषियाई जति मुहूर्त पे होई न पूजाई लागत माई जई हे ऋषियाई जति मुहूर्त पे होई न पूजाई लावे के जे नहीं रहल त झूठे का करे असर धरैला लावे के जे नहीं रहल त झूठे का करे असर धरैला माई के चुनरी सूर्या में भुलैला पूजा के बेरिए में आफत मचैला DJ Vikas, Liga Sita. पूजा के बेरिए में आफत मचैला तीन लोक में दुर्गा भवानी के बड़ी महिमा अपार बा दया करी सब पे सुख बरसावे जानत पूरा संसार बा जी तीन लोक में दुर्गा भवानी के बड़ी महिमा अपार बा दया करी सब पे सुख बरसावे जानत पूरा संसार बा दुर्गा गंज से लैनी नारियलवा मोढ़ कस्तूरीपुर के हसाबा फलावा दुर्गा गंज से लैनी नारियलवा मोढ़ कस्तूरीपुर के हसाब फलावा कलसा रखावे के बेरी में सोइया पंडित जी के छछनैला कलसा रखावे के बेरी में सोइया पंडित जी के छछनैला माई के चुनरी सूर्या में भुलैला पूजा के बेरिए में आफत मचैला आफत मचैला आफत मचैला सुन राम लाल राइटर अमरजीत अब न देरी लगावहु माहिर पिंटू विकास पर तुम के सब ले जाके ले आवहु सुन राम लाल राइटर अमरजीत अब न देरी लगावहु माहिर पिंटू लोकेश कार्तिक के संग ले जाके ले आवहु 9 दिन करब माई के पूजाई हमरो जिंदगिया सफल हो जाई 9 दिन करब माई के पूजाई हमरो जिंदगिया सफल हो जाई माई के नहिया पावे में सैया हिया हमार तरसैला माई के नहिया पावे में सैया हिया हमार तरसैला माई के चुनरी सूर्या में भुल
धैला पूजा के बेरी में आफत मचैला। अब का मुंह देखो तारा जाके लेके आइबा।